धरम के हानि, जब जब होय धरम के हानि, तब तब बाढ़य असुर अभिमानी। अरे, कब आए बेटा चिंगरी? अभी तो आए हों। कइसे? ए ले महाराज, 2 रुपए दक्षिणा। दक्षिणा काबर देथस बेटा चिंगरी? मोर बिहाव के मुहूर्त निकाले बर। अरे, काकर संग करबे रे? गौरी संग। ओकर का उमर हे जानथस रे? नहीं। 18 साल अउ तोर 10। कइसे जमही बेटा चिंगरी? बिहाव करे बर कतेक साल लगथे? 21 साल। कुछु नहीं होय, मैं 11 साल इंतजार कर लूँ। अरे, मोर संग तिमाली करथस रे? चल, तोला सरपंच बुलाथे। ले चलते हैं, मैं आत हूँ। जल्दी आबे। वाह सरपंच साहेब वाह, राम मिलाय श्याम जोड़ी। हाँ? दुनों के राशि पड़त हे कुंभ। अच्छा। राशि के स्वामी पड़त शनि। अच्छा। दुनों के गुण मिलान होत हे 19। अच्छा। मोर बात ला मानहू सरपंच साहेब, तो अक्ति के लगन ला कर दो फिक्स। हाँ। ए बात हे महाराज जी, त अक्ति के लगन ला कर दो फिक्स। फिक्स करे में उस्ताद तो रहिस हे हमर स्वर्गीय बाबूजी हा। हाँ भाई। काली करे सो आज कर, आज करे सो अब। अभीच फोन में फोनिया देथों। काली टावर नहीं रही तब। हेलो। पाँव परत हों भांचा। अरे खुश रहा, मस्त रहा, चकचकात रहा, बतियात रहा ममा। अउ अपन स्वर्गीय बाबूजी ला धरती में बलात रहा। ओ बात ला छोड़ भांचा, अउ काम के बात ला सुन। अरे बोल माय डियर ममा। अक्ति के लगन निकले हे तोर बिहाव के गौरी संग। का? अक्ति लगन? हाँ भाई, अक्ति के लगन। ले, ते गाँव जल्दी आ। अरे ममा, तोर आदेश अध्यादेश हे। आवत हों मैं हा गाँव। ओके? का? अक्ति लगन? का बात है भाई, बता ना। अरे कोई बात नहीं है यार, वो ममा के फोन आय रहिस बस। ममा? अबे घुमा फिरा झन अपन ममा असन, बता का बात है तेला। अरे कोई बात नहीं है ना यार। अरे छोड़ ना, काबर पूछत हे सिधवा बाबू ला, टूरी असन शर्मात हे। का के सिधवा बे, का के सिधवा? लड़े म आगू सिधवा बाबू। अबे बताना होही त बताही, नहीं त अपन। का हे यार कि वो ना, अब मोर बिहाव तय हो गे यार, अउ का बात हे? बिहाव? हाँ यार, मोर ना बिहाव माड़ गे ओकर संग। काकर संग? अबे लचकुरहिन ला देख साले कइसे शर्मात हे। बता ना यार, कोन हे, कहाँ रहिथे, कइसे दिखथे? लड़की देख डरेस? पता नहीं। पसंद कर डरेस? पता नहीं। बिहाव माड़ गे का? अरे पता नहीं। बुलावा आ गे का? पता नहीं। साले हो, पता नहीं, पता नहीं। हमला सब पता है। तब बता ना। बतावंव? हाँ। एकदम बता दंव? हाँ भाई, हाँ। त चलो मोर साथ।